নমস্কার ভক্তবৃন্দগণ, দৃষ্টিকোণ চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই স্বাগতম। বিঘ্নহর্তা সিদ্ধিদাতা গণেশজির আশীর্বাদে আশা করছি আপনারা সকলেই সুস্থ আছেন এবং হাসি খুশিতে দিন কাটাচ্ছেন। ভক্তবৃন্দগণ, আজ সপ্তাহের সেই বিশেষ দিন। আজ হলো পবিত্র বুধবার। হিন্দু শাস্ত্র অনুযায়ী বুধবার হলো দেবকুলে অগ্রপূজ্য জ্ঞান ও বুদ্ধির দেবতা প্রভু গণপতির আরাধনার শ্রেষ্ঠ একটি দিন। আমরা সবাই জানি যে কোনো শুভ কাজের শুরুতে যদি গণেশজির নাম স্মরণ করা হয় তবে সেই কাজে কোনো বাধা বা বিঘ্ন আসতে পারে না। জীবনে এমন অনেক সময় আসে যখন কঠোর পরিশ্রমের পরেও আমরা সঠিক ফল পাই না, কিংবা আর্থিক ও মানসিক সমস্যায় জর্জরিত হয়ে পড়ি। আজকের এই শুভ দিনে অর্থাৎ শুভক্ষণে আমরা সকল বাধা দূর করতে এবং সিদ্ধি লাভের উদ্দেশ্যে শ্রবণ করব গণেশজির অত্যন্ত শক্তিশালী এক বিশেষ মন্ত্র। এই মন্ত্র কেবল আধ্যাত্মিক শব্দ নয়, এটি হলো আমাদের জীবনের ঋণ মুক্তি, পারিবারিক শান্তি এবং সাফল্যের চাবিকাঠি। আপনারা যদি ভক্তি ভরে এবং একাগ্রতার সাথে এই মন্ত্র শ্রবণ করেন তবে অনুভব করবেন আপনাদের চারপাশে এক ইতিবাচক শক্তির বলয় তৈরি হচ্ছে। তাই আসুন ভক্তবৃন্দগণ, এই ব্যস্ত দুনিয়ায় নিজেদেরকে একটু সময় দিই। চোখ বন্ধ করে মনকে শান্ত রেখে এবং পরম বিশ্বাসের সাথে আমরা নিজেদেরকে সমর্পণ করি গজানন বিনায়কজির চরণে। তার কৃপায় আমাদের জীবন হয়ে উঠুক বিঘ্নহীন এবং আনন্দময়। ওং গণপতয়ে নমঃ। গণপতি বাপ্পা মোরয়া। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম ভক্তাবাসম স্মরেন নিত্যম আয়ুকামার্থ সিদ্ধয়ে। প্রণম্য শিরসা দেবম গৌরীপুত্রম বিনায়কম
भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं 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 भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं
गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं
भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकमर्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं
गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुकामार्थसिद्धये